Okay students, Bismillahirrahmanirrahim. Today we are going to discuss our next topic, class 9 biology chapter number 2 and lecture number 15. Today our topic is theory and law or principle. So first we will discuss about theory. When more research is carried out on a hypothesis and all the available evidence favors it, then it become theory. जब से कम दे मंगे ये जिक्र इस कभी बायोलॉजिकल प्रॉब्लम राशिन पागी बानी मंगे बायोलॉजिकल मेथड यूज़ को उस पर आग बायोलॉजिकल मेथड की ऑब्जर्वेशन की साइंटिस्ट द आगे न पसंद सर हाइपोथेसिस राजी यानी कम डिडक्शन कम ऑब्जर्वेशन ची वक्ल साइंटिस्ट हो द आग टूल ऑब्जर्वेशन ने कम दे यो हाइपोथेसिस राशि कम अनटेस्टेबल स्टेटमेंट ची बिया पर आग अनटेस्टेबल स्टेटमेंट यानी कम ची कम मान ची एक्सपेरिमेंट नहीं शी पागे बानी एक्सपेरिमेंट की कपरस का आग एक्सपेरिमेंट ची कम दे अजम जरा हर बार यानी मैनी साइंटिस्ट पागे बानी एक्सपेरिमेंट की और आग एक्सपेरिमेंट जम जरा हर टाइम ची कम दे आग एक्यूरेट राजी यानी सेम राजी दा आगे रिजल्ट ची कम दे नो आग हाइपोथेसिस से कन्वर्ट की आग conversion theory that again a theory जोड़ेशी explanation में कहते हैं we know that when hypothesis has been proved by experiments scientists keep on trying to do more experiment on it कल जो scientist ची कम दे यो hypothesis पेश की पागे बारे no scientist हम भी आज कम दे सकी experiment कई पागे की कम दे so doubts यानी so mistake ची कम अब किरा उका की दी शी hypothesis ची कम दे गलत हुई या रिसर्च कम शे दे एक्सपेरिमेंट कम शे पदी की समझते नोन एक्सपेरिमेंट नो साइंटिस्ट कम दे पदी बाने डिफरेंट टाइप ऑफ एक्सपेरिमेंट्स कई when a hypothesis is proved by many experiments scientists develop more hypotheses and again prove the original hypothesis become a theory no scientists कम दे many time hypothesis more hypothesis develop की जो आगे कम दे सकी पाए बाने एक्सपेरिमेंट्स कई कपरस का हर बार चिकम दे आ साइंटिस्ट आ हाइपोथेसिस चिकम दे अगेन एंड अगेन प्रूव द ओरिजिनल हाइपोथेसिस कपरस का द हाइपोथेसिस चिकम दे अगेन एंड अगेन जी पदी बानी एक्सपेरिमेंट कई और आगा का ओरिजिनल हाइपोथेसिस कम ची पेश वेउ आगा चिकम दे प्रूव कई मीन आगा एक्सेप्ट कई नो दक का हाइपोथेसिस चिकम दे जम सरसे द कन्वर्ट शी थ्योरी दा जम सर टू टाइप ऑफ थ्योरीज फॉर एग्जांपल जम सर दो थ्योरीज Darwin theory about evolution and Lamarck theory about evolution. The evolution पे बारा के चिकम दे Darwin यो theory पेश करेगा यो theory चिकम दे Lamarck आवी पेश करेगा दादू जमसरा theory दी पे biology के no theory चिकम ना simply चिकले व hypothesis बानी again and again experiments की और द आगा hypothesis result जमसरा similar राजी कम evidence ची दी आगा support कई आगा hypothesis नो दादू जमसरा सरे द का hypothesis convert की सता theory था theory चिकम दे खुदा जमसरा theory में भी चिदा जमसरा चेंज कीगी theory जमसरा चेंज कीगी पर ये चिकम दे फर्दर कार या नूर दगा चिकम दे similar theories दे सरा पेश कीगी theory जमसरा 100% accurate चिकम दे दा निशी की दे यानी दा chances ते चिदा theory जमसरा चेंज पर ये बानी उस तकार शुदा चेंज next जमसरा चिकम दे law or scientific principle when a theory is accepted again and again it become a universal truth is called law बिया पत्तीरी बानी चिकम दे बार बार कार की अगर theory चिकम दे बार बार टेस्ट की बागे बानी एक्सपेरिमेंट्स की कपरस का उस दगा theory चिकम दे दगा एक्सेप्ट शी यानी बार बार चिपती बानी many scientists चिकम दे अगर कार की अहूद जान द पार द theory चिकम दे दा यो चैलेंज करी बार बार पत्ती बानी चिकम दे एक्सपेरिमेंट की और आगे चिकम दे सकी दा एक्सपेरिमेंट जमसर बार बार चिकम दे अगर सकीगी अगर एक्सेप्ट कीगी तो दा जमसर से जोड़ी दा जमसर यो लॉ कन्वर्ट कीगी यानी देने यो कानून जोड़ीगी यो लॉ जोड़ीगी यो प्रिंसिपल जोड़ीगी इट मस्ट बी यूनिवर्सल सिंपल और एब्सोल्यूट दा जमसर हमेशा चिकम दे सभी दा जमसर भी बिल्कुल एक्यूरेट पे भी यानी पदी के चिकम दे से मिस्टेक से गलती से डाउट पे पदी की नवी एक्सप्लेनेशन में से कुछ many biologists take it a challenge and exert great efforts to disprove the theory was many biologists चिकम दे जान द पारे यो चैलेंज गणी चिकम theory पेश हुई पागे बानी चिकम दे biologists भी ऐसे कई great effort to disprove पागे बानी चिकम दे बिल्कुल भरपूर कोशिश की च अगर theory चिकम दे अगर सकी अगर खत्म की अगर disprove की अगर गलत वगैरह जाई द theory वो कपरस का if the theory survives such doubtful approaches and continue to be support the experimental evidence वो कपरस का बीच कम कोशिश की तो बीच कम शक व शुबात थी कम डाउट
کم ډاوټس چې د دوی په هغې باندې چې کوم دی دوی ایکسپریمنټس پې کوي او بار بار که پرس که کم ایکسپریمنټل ایویډنس چې کوم دی هغه دا څه کوي ایکسپټ کوي سپورټ کوي یعنی بار بار چې دوی کم ایکسپریمنټ کوي او کم ریزلټ چې راځي هغه هم ایکوریټ راځي ټیک راځي نو دا څه کوي اټ بیکم ا لا آر پرنسپل دا زموږ سره سره دا زموږ سره یو لا جوړ شي یو پرنسپل جوړ شي بیا چې کوم دی ا ساينټیسټ A scientific law is a uniform or constant fact of nature. دا زموږ سره یو حقیقت وی بالکل لکه په دې کې چې کوم دی بیا څه کېږي په دې کې نور چینجز بیا نه کېږي لا زموږ سره نه چینج کېږي تیوري زموږ سره چینج کېدی شي یعنې کېدای شي په دې باندې وروسته ساینټسټ کار وکړي نور چې کوم دی د ایولیوشن په باره کې نور ساینټسټو چې کوم دی مختلف نظریې پیش کړي دي مختلف تیوریز دي خو لا چې کوم دی یا پرنسپل دا زموږ سره چې کوم دی یو فار ایگزامپل مونږ وایو زموږ سره په بایولوژي چې کوم دی مینډیلین لاس چې کوم دي یعنی لا اف انهریټنس یا لا اف انډیپینډنٹ اسارټمنټ دا زموږ سره بالکل چې کوم دی سری ایکوریټ دي یعنی دا ټیسټ شوي دي په دې باندې بار بار چې کوم دی ساینټسټو مختلف ساینټسټو په دې باندې په ډفرنٹ پیریډس کې چې کوم دی ایکسپریمنټس کړي دي او هغه ایکسپریمنټ هر بار چې کوم دی هغې څه کړی دی هغه ایویډنس دا هغوی کوم ایکسپریمنټ چې به کړي دي نو هغه هغې سپورټ کړی دی یعنی مین هغه هر بار د هغې ریزلټ چې کوم زموږ سره راغلی دی هغه ټیک راغلی نو هغه تیري چې کوم ده هغه بیا څه ته کنورټ شوي لاس ته او هغه لاس بیا زموږ سره دا بالکل چې کوم دی یونیفارم یو کانسټنټ پیکټ وي یعنی مین دا چې کوم دی نه چینج کېږي بیا زموږ سره لا چې کوم دی دا بالکل ایکوریټ وي دا چینج کېږي نه دا زموږ سره یونیورسل truth وي دا زموږ سره نه چینج کېږي نو دا اوس زموږ ننني ټو ټاپکس نننی ټاپکس theory and law or principles next په انشاءالله موږ ډیټا ارګنایزیشن انشاءالله په نیکسټ کلاس کې سټډي کوو that's it for today thank you